सोमवार चाहे होखे तवार के हथावा में कॉपी किताब ले ले जाली झाड़ के ले ले जाली झाड़ के ले ले जाली झाड़ के। मंगल सोमवार चाहे होखे तवार के हथावा में कॉपी किताब ले ले जाली झाड़ के। बापू मातारी के कहल नहीं करते जुलिया बिगड़ गई पढ़ाई करते करते कुछ बात बिगड़ गई पढ़ाई करते करते देह बाप बिगड़ गई पढ़ाई करते करते पढ़ाई करते करते। मंगल सोमवार चाहे होखे तवार के हथावा में कॉपी किताब ले ले जाली झाड़ के ले ले जाली झाड़ के ले ले जाली झाड़ के। मंगल सोमवार चाहे होखे तवार के हथावा में कॉपी किताब ले ले जाली झाड़ के। बापू मातारी के कहला नहीं करते जुलिया बिगड़ गई पढ़ाई करते करते कुछ बाप बिगड़ गई पढ़ाई करते करते नेह बाप बिगड़ गई पढ़ाई करते करते मुस्कान बाप बिगड़ गई पढ़ाई करते करते। डीजे विकास मुस्कान बाप बिगड़ गई पढ़ाई करते करते। सरजी कह के पटावे तिरछी नजरिया से कनखी चलावे कनखी चलावे कनखी चलावे। सरजी कह के पटावे तिरछी नजरिया से कनखी चलावे कनखी चलावे। कन छोड़ी के मास्टर पे मरते नेह बाप बिगड़ गई पढ़ाई करते करते जुलिया बिगड़ गई पढ़ाई करते करते कुछ बाप बिगड़ गई पढ़ाई करते करते। मिक्स बाय किरम रिकॉर्डिंग स्टूडियो हरदी मो खैरा जमुई। डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी छोड़ी कोचिंग खाली पढ़े स्कूल में 12 बजे दिन में है घुस जाली फूल में घुस जाली फूल में घुस जाली फूल में। छोड़ी कोचिंग खाली पढ़े स्कूल में 12 बजे दिन में है घुस जाली फूल में घुस जाली फूल में। राजेश मिथलेश रंगीला से रोजे रोजे आके लड़ते हैं जुलिया बिगड़ गई पढ़ाई करते करते मुस्कान माँ बिगड़ गई